बेपासे जीएसएन जी एस एन कौमी वहाज के सीनियर अगवान शहीद नदीम मुस्तफ़ा सुमरे की बीह वर्षी शिकारपुर में मल्हाई वही बचल शाह कब्रस्तान में जिसकम जिसम के कारकुन शहर वरे अंग में शहीद नदीम मुस्तफ़ा की आखिरी आराम गाह से आसरी भरे चादर चाड़े फातह पड़ी वर्षी तकरीब में जिसकम अगवान समी बिलाली मुजीब कुरेशी लाला असलम मुनीर बबर ज़ुल्फकार शेख समेत माण्हुनि जे वॾे अंग शिरकत कई उन मौक़े ते सावाणियूं सारींदे मौजूद माण्हुनि जो चवण हो त नदीम मुस्तफा सुमरो सॼी ॼमार ऐं देस देस वासियुनि लाइ पहुतोड़ींदो रहियो जॾहिं त संदसि ज़िंदगी जो हर रुख तमामु घणो रंगीन हो नदीम सुमरे पंहिंजी सियासत जी शुरूआत ज़रई यूनिवर्सिटी टंडे जाम मां जी स्टूडेंट्स फेडरेशन जे प्लेटफॉर्म तां कई ऐं आख़िरी दम ताईं सिंध जे हक़नि लाइ जिदोजहद जारी रखियाईं ॿिए तरफ़ चंडे जाम में पिणु वरसी जे मौक़े ते नदी मुस्तफा सूमरे खे भेटा पेश कई वई